स्टेशन में पहुंचलु कह बाबू खुशी देख खाली पार्टी करुची पहुंची कर ना बेटा बिल बना देना पूरा झूठ के से ऊपर बसई दियो सतबर जंदी बसी थी ना तो समय आसिक हो गला 8टा पाखापाखि एवं आम पहुँचलु 5टा को एक्चुअली पहुँचवा कथा ट्रेन डेट अच्छी ना से बहुत टाइम लगुच आहारी पेसेंस नहीं रिचा तो कहते बसी बसी थकी गली सी भी थकी गला से तो शोई शोई थकी जाइए 2टा बेलू शोई ना संध्या बेलू उठी 6टा 6:30 बेले जिनस भी पैकिंग करदेलुनी खाଇବା बैग्रे ये अच्छी सब जिनस भर्ती हो गला लगेज गुड़ा काढ़ा आग पहुँचू तापर जाकि पुअर एक्चुअली शोवा टाइम हो ना से विरक्त हो छतुआ खुएनी छतुआ खाई चुप अच्छी जानी बुझी खसरी के अनुजी हाँ खेल तार यहाँ बहुत खुशी अच्छी दिन बड़े मुझे गड़े जो तो पाए भाया तक खेलुले देख देख एटा 2 केंदी 2 देखाउछी 2टा चिन्नी जे हां सेटा 2 वेरी गुड 2 बेटा 2 कोटी 2 1 न चिन्नी क्या 2 देखो 2 जो उठी देखाई जे से सब 2 देखेबो ओनली 2 60 हां ये 22 देखाई ना 2 जियो सिखाई थी ताको 2टा बुझी ना 1 2 कुए पड़े से 2 ही कुए अन्य पंडा सिखाई नहीं मुझे बाबू वन को ये वन सिखुदा वाला सिखुची हमने ना सीधा एंटी कोडी की एंटी कोड मेरा बिस्कुट ऐड कर काई अछि बिस्कुट अब बिस्कुट खेलु थे अपन कह जाय था गता बिस्कुट आ सब खेलना था भाई 2 रखि दे मामा तो मुंडा डाली फुलाई दे भूत होई छु 2 कोठी देखाई दे बाबा को 2 1 2 देखाई दे बाबा तार मोड थिले जाई की बुझलो 2टा फिंगर भी देखाई ए बुढ़ा आंगटा भी से आंगटा में 2 करबो देख मोइना भूतु अभी हाउ पानी देखो कान पकड़ती से छुपी जी बाबू को बाबा बाबा को बाबा को देखो हाथी जाउची हसी हसी बाबू काई एमती कुछ जी सब लानु छंते ए बलिया हां बाबू काई एटा ये को बताओ बाबू को बाबू रुद्र जाओ बाबा को कू कर दे को पड़े ना
No, no, no. डाड़ गोड़े दौची पूरा आपका खाई सारी रुद्र हसुची एते ना से डाड़ गोड़ुची बोधे ना ना आज करबनी मो कोठी खाइबाटा हेछि जे करबो बाबा पड़े ना नहीं की फटके दौड़ी के पड़ी बहुत हैरान करुची माने गोटे दिन जणी कह मनुष्य बंची जीव ना हेता 2 दिन है मुंड फिटी दियंते हाँ कांदा आरंभ प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ चुकी है धन्यवाद बाबू चप्पल ट्रेन नंबर 1847 बाबू के खुशी हो जाउची वाया टाटानगर जंक्शन भुवनेश्वर has arrived on platform number 2 स्टेशन ने पहुंचलु कह कि बाबू खुशी देखो खाली पार्टी करूची पहुंची करना बेटा हौ जिनसा सब अनै सारी छु आसंतु तापर जबु ना एति कि दीटा खाइबा पे बाबू पे और चदीटा ट्रॉली दीटा चप्पल अछि एटा होची चक्रधरपुर स्टेशन आउ 9टा बाजी गना आमे ओनेबा कथा 5टा बेले ट्रेन डेट पाई ट्रेन पड़े ना पाउच उठिक तो मुझे थकी गली मोर गोटे गोड़टा बथा हो राइट साइड माने सर्जरी पर अंटा टे बथा होता से बथाटा बाहरी ना मत 8-10 दिन से जोर की बथा हो चलो अच्छी ना झिया जाइसी ना एटा चक्रधरपुर स्टेशन छाटा स्टेशन टाटा स्टेशन आहरी बड़ केते लोक बाहर शोई स्टेशन बाहर पूरा माने मनकर अलगा ट्रेन थी प्राय ट्रेन टाइम हैनी गरम होची केते पूरा लोक मैंने शोई हाँ ये जिनस रखने गाड़ी आणतु दधिबा तापर घर को जीवा पूरा स्टेशन बाहर लोक भर्ती धरा नहीं फुल गछ के पचारे हाथटा बथैला मो बहुत भल लगला केंते केंते हे जाउची पूरा पहुंची गयो एथि एतकी पाई से ट्रेन दर कांद छाड़ी दियो मत कहूची खाली ए गोबर अछि देखि की हाँ ये पचारिबा ए गुड़ा फुल दानी गुड़ा भल देखा जाउची नहीं हाँ भल देखा जाउची केते की कहूछ गोटे के उल्टी बना की ऐसे सगीला अच्छे से सगा नुआ बनै छै एटा सुका अच्छे से हाँ भन तो देखा जाउची डर जीव पछ साइड फास्ट बड़े लो तो कि ना आम चिंता गाड़ी रे जिनस हम ना नहीं आ खुशी खबर आम धड़ा गाड़ी आसी रेड गाड़ी रे कांद बाहर हौ लगेज सब भर्ती करबा तापर बाहरिबा रास्ता रे कोठी खाई की जीवा एरे खाई की पड़ेबा बाबू सोईथिला जे उठी गला
ଭଲ ସଜା ହେଇଛି ଏଇଟା ମୁଁ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଆସିଛି ଭଲ ଲାଗୁନି ଖାଇଦେବୁ ଟିକେ ଭଲ ଲାଗିବ ପେଟ ଖାଲି ହେଇଛି ଲିଚୁ ଲାଇଟ୍ ଗୁଡ଼ା ପାଇଁ ଭଲ ଲାଗୁଛି ନା ଆଉ ବାଉଁଶ ଗୁଡ଼ା ଟିକେ ଗ୍ରୀନ୍ କଲର୍ କରିଦେଇଛନ୍ ବାବା ସେ ତ ବୁଲାରୀ ନମ୍ବର 1 ସେ ଶୋଇବ ଖିଆ ସରିଲା କୋଲ୍ଡ ଡ୍ରିଙ୍କସ୍ बिल बना देना पूरा जो कीमत की देख लो ଟିକେ ପିବୁ ନା ମ ହଁ ନ ପିଅ की देख केमती रहउछ ଓରେ ମୁଁ ପଡ଼ିଗଲା ଉଠିବାର ଦେନା ମା ମୋର ଷ୍ଟ୍ରଟା ଉଠା बाबू को छाड़ी देना थोड़ा ଦେନା ମା ସେଟା ଧୋଇକି ଆଣ ଷ୍ଟ୍ରଟା